अभी हमन जाने वाला हन ऑटो से, 1 किलोमीटर दूर है बतात हे, और बहुत ही अच्छा लगत है। बहुत टूरिस्ट आए हैं यहाँ पे, और मंगलवार के तो और भी ज्यादा भीड़ रहथे। तो देखो कितना गाड़ी। जबलपुर में कोयला और छेना बेचावत है, गोबर के कंडे। बहुत अच्छा मजा आथे एकदम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और आज हमन निकलत हन बागेश्वर धाम। आप मन ला पूरा फुल वीडियो मिलही देखे बर, बहुत ही जबरदस्त है बागेश्वर धाम ह। तो चलो फिर वीडियो ला कंटिन्यू करथन। कितना सुंदर पेड़ झाड़ और बादल कितना खूबसूरत दिखत है। अब हमन अभी थोड़ा से उतरे हन, एमन गाड़ी में बैठे हैं अभी, दादी और मम्मी मन ह। कितना सुंदर मंदिर है। छत्तीसगढ़ से एमपी जाबे त ये पहला टोल पड़ही, भोरमदेव वाले रोड में जाहू त। सब कोई गिनो, एक, सब कोई गिनो, एक, एक टोल। पहला टोल। पहला टोल। इधर से निकलबे ना तो एमपी में यह पड़थे सिटी, नाम है बिछिया। बिछिया गवा गे, लेबे का बिछिया? एक ठन बिछिया ले दे हमर मन बर। कान्हा केसली मात्र 5 किलोमीटर है यहाँ। हाँ। कान्हा केसली जाए बर झगड़ा होवत, एक झन जाबो किथे, एक झन नहीं जान किथे। तू बता बाबू, जाएंगे कान्हा केसली? शेर भालू देखेंगे, गार्डन में घूमेंगे। अरे वाह। दादा बचपन में नहीं गए, लेकिन बाबू झूला भी झूलेगी। ठीक है। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए मंडला जिला, एमपी के फर्स्ट जिला। अभी एंट्री करने वाला हन। यहाँ ले कुछ दूरी बचे है। 6 किलोमीटर बचे हैं यहाँ से, और बहुत ज्यादा अच्छा लगत है, एकदम मजा आथे। पहली बार इतना लंबा सफर तय करत हन हमन, है ना, मतलब पूरा ऑल आधा, का बोलना चाहिए, आधा उत्तराखंड और एमपी दोनों कवर करे के सोचत हन। अब देखो कहाँ तक स्वास्थ्य साथ देथे, है ना? अगर नहीं थके रहिबो तो घूमबो। ये हरे मंडला जिला के नजारा, पूरा हरियाली है, देखो कितना सुंदर है। 100 किलोमीटर है जबलपुर। ये देखो नदी। जय गंगा मैया। देख तो रुको। कतका सुंदर है ना। अरे हो, देखो पहाड़ ला काट के कैसे रास्ता बनाथे। पूरा नीचे खाई टाइप के गड्ढा है एकदम, पूरा पहाड़ ला काटे है। देखो, और रोड बहुत ज्यादा खराब है, तेखर सेती बनात होही अच्छा रोड ना एला। हाँ, कितना सुंदर खेत देख तो, छोटे छोटे खेत, जबलपुर के खेत हरे। बाबू का मस्त है भाई, कभी पीछे कभी आगे, है ना बाबू, है ना? अब बाबू का खावत देख तो, पीछे में बैठ के वहां से। ला देखो, यहाँ से ऊपर में रख के हमन आराम से बैठ के आहन मस्त। तब बोला, मम्मी कहाँ से? एक शादी में नहीं उतरा। बाबू, दादी, दादी कैसे करी? अभी होटल में रुके नाश्ता करे बर, भूख लग गई। सुबह से खाना खा के निकले तो दीदी कैफे में रुके हन, चाय वगैरह पीबो, नाश्ता वगैरह करबो, ओकर बाद फिर आगे बढ़बो। जबलपुर अभी बहुत दूर है, लगभग 1 घंटा के रास्ता है। ठंडी में ठंडा ठंडा समोसा, गरम गरम भजिया, समोसा। बाहर निकल के जेने मिली तेने खाबे संगवारी हो, का करबे, घर में खावा नहीं सब चीज। मजा आवा है। टोल नंबर 2, जबलपुर। खुल जा सिम सिम, खुल गई। ये देखो संगवारी हो, गजब के सीन, बेहतरीन दिखत एकदम मस्त। देखो संगवारी हो, ऊपर से ट्रेन जात हे गोबदा के। गोबदा हरे हा, गोबदा। जबलपुर में कोयला अउ छेना बेचावत हे, गोबर के कंडे। कटनी के पहले ये तीसरा टोल हरे बागेश्वर धाम जाए बर। नंबर 4। संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन पन्ना। अभी हमन ला जाना हे आगे। बागेश्वर धाम। हाँ, और खजुराहो में अभी रुकबो रात के। और देखो, ये मन ह सब झन आग तापत हे। जस्ट उतरे हन गाड़ी से, अउ आग दिखिस ते मन आग तापे ल धर लिस चूल्हा में। चूल्हा देखा? ठंडी जी। भयंकर ठंडी हे। संगवारी हो, रात के 12 बजे हमन खाना खाथन पन्ना शहर में, और ठंड इतना ज्यादा हे, सबके हालत खराब हो रखे हे। देखो। ठंड के मारे धुआं निकलत हे। आलू मटर की सब्जी, दाल, रोटी। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। अउ हमन हो गए हैं सुबह सुबह नहा धो के तैयार। अभी हमन निकलत हन खजुराहो से। हमन रात को यहीं स्टे करे रहेन, खजुराहो में रुके रहेन, तो रूम के टूर कराहूँ आप मन ला। वहाँ से आ जाबो त काबर दर्शन करना है हमन ला, तेकर वजह सुबह जल्दी निकलत हन। तो देखो सब कोई नहा धो के तैयार हो गए हैं। जय बागेश्वर। राधे राधे। साधु जी। सीताराम। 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 बाबू बोलही, बाबू है। चल बोल। साधु जी। मैं नहीं बोलूँ। बोलो ना, बोलो। सीताराम। सीताराम। वाह, एकदम ठंडी है, नहा धो के तैयार हो गए हैं, चाय वगैरह पी लेन। अब निकलत हन यहाँ से, चलो फिर वहाँ पहुँच के बागेश्वर धाम के दर्शन करवाबो बालाजी भगवान के आप मन ला भी। चलो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। पति तो सामने बैठे हैं, देखो। वो सुरेश वाला सुनाओ, पूछा थे। स्कॉर्पियो चलाए बर सीख गए हैं। इसने चिल्लावा। एक बार मतलब यहाँ दे बाबू, ब्लॉग चालू होते। नया ब्लॉगर, नया ब्लॉगर। हेलो, मैं रिया की मम्मी हूँ। सीताराम। ये देखो, ये हरे खजुराहो। कितना सुंदर तालाब के सीन है। मतंगेश्वर महादेव जी के मंदिर है, यहाँ भी घूमबो वहाँ से आए के बाद। पांचवा टोल हे, खजुराहो से छतरपुर जाबे त, सॉरी, गड़ा गांव जाएगी। Next time, next time. उन मन नहीं आई। ये भी सुविधा है बागेश्वर धाम आए बर। ये देखो संगवारी हो, बागेश्वर धाम आज मंगलवार हरे, कितना भीड़ है, ट्रैफिक वहाँ दिहक जात ले हवे गाड़ी मन ह पूरा। अभी हमन ला जाना है और आगे लगभग 1-1.5 किलोमीटर, तो ऑटो लेके जाबो यहाँ से। गाड़ी पार्किंग में गाड़ी छोड़ दे हन। ठंडी लगत हे एकदम। हाँ? गोटा पत्थर नहीं लेता दादी। अभी हमन जाने वाला हन ऑटो से, 1 किलोमीटर दूर है बतात हे, और बहुत ही अच्छा लगत हे। बहुत टूरिस्ट आए हैं यहाँ पे, और मंगलवार के तो और भी ज़्यादा भीड़ रहथे। तो देखो कितना गाड़ी मन के लाइन लगे हुए है। यहाँ से ऑटो ले सकत हो, है ना? तो चलो फिर चलथन। तो सब कोई ऑटो में बैठ के जात हन हमन ह बागेश्वर धाम। कैसा लगा बागेश्वर धाम जाके? बहुत अच्छा, मजा आथे एकदम। ऑटो में जाए के बाद आवाज इतना ज्यादा है कि सुनाई नहीं देवत है ऑटो के। पापा सामने बैठे, मजा आत हे बाबू, बाबू। यहाँ पे हमन उतर गए, स्टॉपेज हो गए। अब यहाँ से और थोड़ा सा पैदल चलना है, ओकर बाद फिर मंदिर। ये देखो, यहाँ पे गुड़िया मोर चंदन लगा के। आओ, रुको ना, रुको। हो गया? हाँ, हाँ, हाँ। गोदी में बैठ। मेरा नानचुन लइका बन गया। मोर बेटी बना गोदी में बैठा दीजिए। नानचुन लइका। अब मोर बेटी है, इसलिए बैठे सीट में। अब मैं हम मम्मी गोदी में बैठे मैं एकर गोदी में बैठे, माँ के, हम मोर गोदी में बैठे, और ओकर गोदी में ओकर बेटी बैठे। दे दे, वो लड़का ला तो अभी काम है। गड़ा गांव में हमन पहुंच गए अभी, और मंदिर भी गड़ा गांव में ही है। तो अभी हमन ह जस्ट मंदिर के गेट के बाहर में ही खड़े हन। चलो फिर एंट्री करथन। और भीड़ काफी ज्यादा है, काबर कि आज मंगलवार हरे, तेखर वजह से। देखो, और बहुत डेवलप हो गए है पहले से, बहुत झन ला रोजगार मिले है महाराज जी की वजह से। बहुत बहुत धन्यवाद महाराज जी ला, महाराज जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। अभी तो नहीं है महाराज जी है, नागपुर में कथा चलत है, लेकिन मंदिर के दर्शन करके जाबो हमन ह। तो यहाँ पे नारियल खरीदत हे, मनोकामना के लिए भी नारियल मिलथे यहाँ पे, लाल कपड़ा में बंधे हुए और चढ़ाने के लिए भी। हमन ह चाय पिए बर रुके हन यहाँ पे, प्रभु जी भोजनालय, रहने की उत्तम व्यवस्था। चलो फिर चाय पीथन, चाय नाश्ता सब है यहाँ पे। देखो संगवारी हो, मंदिर के पास में ही व्यवस्था है रुके के, और ठंड के लिए तो थोड़ा सा ये अच्छा नहीं है व्यवस्था हा, लेकिन गर्मी के लिए बहुत अच्छा है। और अतको पान मिलत तेनो बहुत है, काबर की पूरा बुकिंग हो चुके है गड़ा गांव में। बागेश्वर धाम। अद्भुत शांति है यहाँ पे। एकदम अच्छा लगत यहाँ आके। इतना आदमी है लेकिन ओकर बाद भी बहुत शांति है। खूब भीड़ ला संगवारी हो। चाय पियत हे सब झन, ठंड में जुड़जुड़ा गे हे। बाबू नाश्ता करत हे पोहा। के जीवन में परिवर्तन ला दिस गड़ा गांव में, हर कोई रोजगार मिल गे। अपन घर के सामने में दुकान लगा लगा के बैठे यहाँ के लेडीज मन ह, बच्चा मन ह। हमू मन लगाबो। सोचत हन कि एकाध ठन प्लाट हमू मन ले लेते नहीं है कि। चलो अभी चलथन हमन ह बागेश्वर धाम बालाजी के दर्शन करे बर। राधे राधे मिट्ठू। इनका नाम बंसू। मिट्ठू। बेचने का है? नहीं, नहीं, नहीं। हाँ। ये हमारी नातिन की ये जान है। नातिन की जान है कहा थी। हाँ, वो बालाजी में चढ़ाए बर मिठाई ले सकत हो यहाँ से। जय बागेश्वर धाम। हाँ, इधर है मंदिर। तो कैसे, कौन में ले जाबे, कौन में ले? यहाँ से जाबे तो ऐसे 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 घूम के वैसे जाबे। चलो, चलो। इतना मस्त रास्ता है, भूल भुलैया जैसे। मजा आने वाला है अभी। चलो फिर एंट्री करते हैं। यहाँ भी रास्ता स्टार्ट हो गए, देखो। जय बागेश्वर बालाजी की। ये जो बैरिंग लगे है ना, ये बहुत ही अच्छा काम करे है। एला यहाँ पे लगा के देखो, सियान दाई तको जावत हे डंडा पकड़ के। कहाँ से आओ आप मन? सागर से बेटा। अच्छा, सागर से। ऐसे में ना एला नहीं लगातीस ना तो भीड़ इतना ज्यादा बढ़ जातीस। ओखर से अच्छा ए लगे है, मस्त एक एक लाइन में, एक एक रो में सब चलते जाते। अब हमन एंट्री करने वाला है मंदिर में। जय भगवान। देखो कितना भीड़, और मनोकामना के नारियल मन इतना बंधे हुए हैं। जेन जेन मनोकामना मांगत तेन ला पूरा ये बैरिंग मन में बंधा है, ऊपर भी बंधा है, देख सकत हो। हाँ, बहुत अच्छा लगत यहाँ मंदिर आके, एकदम शांति। बाबू, मजा आ रहा है बाबू? ऐसे नीचे झुक जाओ। संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे? मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही। पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।